छत्तीसगढ़ के पवित्र धराधाम माता कौशल्या जी के मंदिर के पवित्र प्रांगण और ऐसे पवित्र प्रांगण में पितृपक्ष के पर्व में राम कथा के होना आप और हम सबके लिए बड़े ही सौभाग्य के बात हे। सज्जना, वास्तव में ये धरती बड़ा पावन हे, बड़ा पवित्र हे, जेकर चर्चा, जेकर गुणगान पूरा विश्व में होथे। तुलसी जी वंदना में घलो ये गांव के नाव लिखे हे, ये ठउर के वर्णन करे हे वंदना प्रसंग में। का वर्णन करे हे? बंदौं कौशल्या दिशि प्राची, कीरति जासु सकल जग माची। मैं वो माता कौशल्या के वंदना करत हंव, जेन ह कइसना हे, तो पूर्व दिशा के भांति हे। पूर्व दिशा से का निकलथे? जेला हमन उत्ती कथन, हे नहीं? उत्ती डहार ले भगवान सूर्य ह निकलथे। तो उत्ती दिशा ले सूर्य ह निकलथे, तो वास्तव में हमर छत्तीसगढ़ ह उत्ती में हावय, उत्ती डहार हे। अउ यहाँ से कौन से सूर्य निकले हे? तो रघुकुल, हे ना? भगवान राघवेंद्र जी, हे ना, एक ऐसे सूर्य हे जो यहीं से निकल करके, यहीं से प्रकट होकर के पूरा विश्व ला आलोकित कर दिस, अपन प्रकाश से प्रकाशित कर दिस। तो वास्तव में माता कौशल्या हे तेन उत्ती दिशा हे, पूर्व दिशा हे, और माँ कौशल्या रूपी पूर्व दिशा से राम रूपी सूर्य के प्रादुर्भाव होइस, और वो राम रूपी सूर्य हे तेन समस्त जगत के अंधकार ला मिटा दिस। तो ऐसे महान महिमा से मंडित हे ये धरती ह, ये पावन ठउर ह। अउ ऐसे जगह में आकर के कथा कहना, कथा सुनना निश्चित ही ईश्वर के विशेष कृपा के बात आय, सबो ले अवसर प्राप्त नहीं होवय। चलो आओ, बहुत सुंदर मंगलमय बेला हे, सांध्य बेला कहे जाथे। सांध्य बेला माने मिलन के बेला, दिन के जाती अउ रात के आती, संधि ही हरे। संधि माने जुड़ना, संधि माने मिलना। तो दिन के जाती अउ रात के आती, ओकरे सेती एला संधि बेला कहे जाथे। अउ इही ल गोधूली बेला घलो कहे जाथे। गाय अउ बछरू के इही मिले के बेला हे। गैया हे तेन दिन भर बर चरे बर निकल जाय रथे, अतके बेरा वो बड़ा व्याकुलता पूर्वक अपन बछड़ा से मिलथे, ओकरे सेती एला गोधूली बेला घलो कहे जाथे। अउ इही ल पानी ग्रहण के बेला घलो कहे जाथे। दुल्ही अउ दुल्हा के मिलन के बेला घलो इही हरे, हे नहीं? जीव अउ शिव के मिले के बेरा हे, भक्त अउ भगवान के मिले के बेरा हे। तो चलो आओ, ये मिलन के बेला ला सार्थक बनावन। वो जगतपति से मिल करके, काबर अनादिकाल से हमू मन वो ईश्वर से बिछुड़े हुए हन। आज पानी ग्रहण करे के बढ़िया अवसर हे, अउ मनुष्य शरीर ला पा करके वो परमात्मा से पानी ग्रहण नहीं कर पाएन तो समझ जाए जीवन बेकार चले गया। अरे वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, सदा काम के पीछे भागे थोड़ा भी आराम नहीं। प्रभु का सुमरन सुबह ना किया, प्रभु का कीर्तन शाम नहीं। गृह कारज में मरि मरि जावे, कभी किया कोई धाम नहीं। वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं। तो वास्तव में सज्जनों, जेकर जीवन में राम नहीं हे, समझ जाओ ओकर जीवन के कोई काम नहीं हे। जर जाए जिया पापी राम के बिना। तो चलो, आज के शाम भगवान राघवेंद्र जी के नाम। बोलिए राजा रामचंद्र की जय।